अरे अबके बरस तो म्हाने परणा दे म्हारी माँ, साथीड़ा रे टाबर। लल्ला भाई टेप ने बंद कर दे थोड़ी देर। म्हारी माँ। गाम में छोरा छोरी घणा नाचबा लाग गया। देख बेटो मटर खातो जा रियो नाच। अरे बेटा पोलिया, आंतरे ना तोड़ो गाड़ी। आओ अठी लाओ, दिलकुश सब्जी भंडार गाड़ी आगी था गाम में, घर के सामने गाड़ी खड़ी है। दल्ला भाई, दल्ला भाई, दल्ला भाई, नाथू थड़ाला गाड़ी, पालक है, टमाटर है, गाजर है, मूली, भाई ने तोलो बैंगन आधा। गोभी है, पत्ता गोभी है, भिंडी है, तर काकड़ी है। केरी खाओ थे केरी, लेबा में मत करो देरी, गांव गांव में बेच रियो लगा फेरी। ओ दल्ला भाई की गाड़ी आगी, आलू लसण कांदा ले जाओ, हरी सब्जी है। गुजरां का खेत में जोर को बरसजे, म्हारा ई देवा काका गुजर का खेत में आछो बरसजे, जो हरी सब्जी ल्या ल्यार बेचबो करूँ। आलू है, लसण है, कांदा, आओ गाड़ी के पास में आजो, म्हारी माता बहन, अरे म्हारा रामकरण काका तू भी ले जा। अरे असवाड़ो मूं फेरो। रामकरण काका ने आलू दे भाया 2 किलो लसण, 2 किलो कांदा भी तोल दे। आओ केला है, सेब, पपीता है, आम है, अमरूद है, अंगूर है, मौसमी, नारंगी है, नींबू है, खरबूजा है, तरबूजा है, मीठा बोर। आओ गाड़ी के पास में आजो, दिलकुश सब्जी भंडार, दिलकुश सब्जी भंडार। दल्ला भाई की गाड़ी आगी, नाथू थड़ाला। आजो म्हारी माता बहना, दिलकुश सब्जी भंडार वाला। हरी सब्जी ले जाओ। मटर, मटर, मटर। आओ गाड़ी के पास में आजो, हमारा सुरेश भाई तू भी ले जा। सुरेश भाई ने तोल भाया मटर दे 1 किलो, 1 किलो गोभी है भाई साहब ने भी तोलो। ग्वार फली है, ग्वार फली भी बहुत बढ़िया है। करेला है, आलड़ी है, लौकी है, केरी है, हरी मिर्ची, हरियो धनियो, अदरक। ओ भाई साहब, पिया अठे रे, आ तू ही पकड़ आधा किलो अदरक। आजो दिलकुश सब्जी भंडार, दिलकुश सब्जी भंडार, दिलकुश सब्जी भंडार। दल्ला भाई, दल्ला भाई, दल्ला भाई की गाड़ी नाथू थड़ाला। आओ, आलू है, लसण है, कांदा है, केला है, सेव है, पपीता, आम, अमरूद है, अंगूर है। आओ थे आम आछा वे काम। जो खावे मीठा बोर जी का घर में न घुसे चोर, क्योंकि गुठलियां ही गुठलियां वेड़ी पेड़ी अंधारा में आई पेड़ी बेटा धड़ाम। आओ थे अनार, जिंदगी में न पड़ो कदी बीमार, ले जो अनार, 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 अनार। आओ गाड़ी के पास में आजो। या राकेश भाई साहब तोलो भाया 2 किलो अनार, 1 किलो गोभी, या काका जी ने तोलो, 1 किलो मटर बाबूजी ने तोलो देखे। आओ मंडी का रेट दे रिया, दिलकुश सब्जी आलो आ गयो, दल्ला भाई नाथू थड़ाला गाड़ी था गामे। घर के सामने गाड़ी खड़ी म्हारी माता। अरे पड़ोसी का छोरा कावे जर पीला हाथ, मन रंडवो रंडवो बोल। अदरक, हरी मिर्चा, हरे धनियो है, केरी है। मन रंडवो। हर मौसम की हरी सब्जी, हर मौसम की। नाथू थड़ा की पालक है, टमाटर है, गाजर है, मूली है, गोभी है, पत्ता गोभी है। आलू है, लसण है, कांदा, आलू, लसण, कांदा, आलू, लसण, कांदा, आलू, लसण। बेचरी काकड़ी, तर काकड़ी है, आओ, हरी मिर्चा, हरियो धनियो है, अदरक। आओ मंडी का रेट दे रिया म्हारी माता बहना। आजो म्हारी माता बहना, आलू लसण बाई ने तोलो देखे, 2 किलो आलू गीता बाई ने तोलो। था गामे घर के दिलकुश सब्जी भंडार वाला गाड़ी आ। अरे हीरो होंडा पर घूमे म्हारो साथी। ए आ गया नौरत भाई, अने भी तोलो देखे। जगला रे बेटी फूल। आओ अठी लाओ, नाथू थड़ाला की गाड़ी आगी, दल्ला भाई की गाड़ी, दिलकुश। बेटी फूल चढ़ी। 1 किलो लसणी भाई साहब ने भी तोलो। अरे सर्दी में सर्दी की सब्जी, गर्मी में गर्मी की सब्जी। आओ थे कांदा, जिंदगी में न पड़ो मांदा। छोरा भीड़ मत करो। अरे म्हारा भेरू थारी माला फेरू, भेरू काका ने कांदा दे भाया। दिलकुश सब्जी भंडार, दिलकुश सब्जी भंडार। काका गामे घर के सामने गाड़ी खड़ी, बाई ने हरिया कांदा दीजे भाई आज। दल्ला भाई की गाड़ी आगी, नाथू थड़ाला की दिलकुश सब्जी भंडार। वो आ गयो म्हारो भेरू री ने। मोटो मोटो खरबूजा है, तरबूजा है, केला है, सेव है, पपीता, आम, अमरूद है, अंगूर है, चीकू है, मौसमी है, नारंगी है, नींबू है। कोई के ब्याव है, शादी है, मकलाओ जामणा की सीख, मकान को नांगल। खरबूजा है, तरबूजा मीठा। ओ भाई सा, अठे रखो पैसा, अठे रख, अरे पकड़ आधा किलो अदरक। अरे। आओ गाड़ी के पास में बाई ने तोलजो, देखे मटर तोलो एक। मारी माँ, ये मन डसकारी कर कोणी बतलावे। 1 किलो गोभी है, काका जी ने भी तोलो देखे। या पर कोणी चाय पिलावे। 1 किलो गोभी, 1 किलो मटर, आधा किलो टमाटर। आओ काका जी, टिला छोरा, भीड़ मत करो मारी माता। वो आ गयो छगनो काको पटेल, इने तोल। आए मारी साइना बाई, तू भी ले, साइना बाई ने मटर दे भाई आधा, आधा किलो टमाटर भी दे दे, आधा किलो गोभी तोल दे, अरे आधा किलो बैंगन बाई ने तोलो, कांटा का बढ़िया माँ बाप। मारी माँ, ये प्रहलाद तन मूं हाथ जोड़ूं, ये मारी माँ, ये मंगला का छोरा गोरा के। आए मारी मंजू बाई, तू भी ले, देख ऐसी, देख ऐसी, मंजू बाई को नाम ले। नहीं छोड़े तो सुन। मंजू बाई ने आधा किलो बांगड़, आधा किलो भिंडी तो। काले तोरण आकोला बंद रे माँ। और सेठ जी पड़गी रात, घरे जाबा को हो गयो टाइम, खांच लो शटर। सड़ी रही मारा। गर्मी में गर्मी की सब्जी, हर मौसम की हरी सब्जी ले जाओ। सर्दी में सर्दी की सब्जी। मारा भाभी जी मंगाया 2 किलो मटर, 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 मटर। ओ भाई साहब, अटर को। देख इसे, देख इसे, दल्ला भाई, ऐसे मती तोलबा को ध्यान राख, भाई ना 1 किलो आलू मोटा मोटा। अरे माता बेणा थे भी। आओ गोभी है, पत्ता गोभी है, भिंडी है, तोरी, तर, काकड़ी, आलड़ी, लौकी, केरी। आछी भरी रे, भीड़ ही न मटरी रे, दल्ला भाई की गाड़ी के। कपड़ों पे। टमाटर ले लो, लाल लाल टमाटर ले लो, वारे, वारे काका। अरे मारा बालूर तू ही ले जा आलू, बालू काका ने 2 किलो आलू तोलो। वो आ गयो छगनो काको पटेल, इने तोलो देखे। तो जान राख। आए मारी पूजा बाई, तू भी ले जा, पूजा बाई ने करेला दे आधा किलो, आलड़ी तोलो दे। आओ मारा गोपाल भाई धोबी, तू ही ले जा गोभी, गोभी ले जाओ, गोभी, गोभी, गोभी। हाँ, गोपाल भाई आगे देख हंसबा लगे। नाराज मत हीजे रे मारा गोपाल भाई। आजो उठील आजो। दिलकुश सब्जी भंडार, दल्ला भाई की गाड़ी आगी नाथू थड़ाला। मंडी का रेट ऊं दे रही, हरी सब्जी ले जाओ मारी माता बहन। आओ आज, आज को ई भाव, आज, आज को ई भाव, आज, आज को ई भाव। दिलकुश सब्जी भंडार, दिलकुश सब्जी, दल्ला भाई नाथू थड़ाला की गाड़ी है।